जाई ना तो दम मस्त है घर में छान के है समोसा हिलिया में है सिंघड़ा न कहला नहीं समोसे है कहल जाला आ दम मस्ती ले बैठ के है दम चापी न कितना मजा करत जी कहले है ना का कि मन करत है ना तनी है चल जेती है समधिन के बड़ा दिन हो गइल बा भेंट कइला। हाँ भेंट कइला हो गइल पैसा कौड़ी बा रखले बड़ा आय पतो ही तो देती है तो घर में खर्चा चलता वो करे पर ना जब बताओ भाई मास्टरई में ओकर है नौकरी लागल हम है घर के खर्चा वो करे ऊपर ना रे। हाँ तो ऐसा न खिसिया खिसिया के बोलतो बिया सुना ना हम एगो बात कही अरे का कहलन हो अरे बगेदू उ कहतलन स्कूलिया में जन पतोहिया पढ़ावेले ना तो उ करे मेनू खिचड़ी बनावे के आ 1500 रुपया दिहसन महीना त का बोल जाई बनाईम तो मिलबे न करे पतोहिया के संगे संगे जाई पतोहिया के संगे अरे तोरा नाम में जाई का बताओ एगो करते ये तो बुढ़ौती में तोरा ढेर है जोर हो गइल शरीर में। अरे तो सुन तू ना छिपकाटा बुझाइल हम पतोहिया ले पूछ के चल जेम पतोहिया कही हनु तो चल जेम ना का भइल बुगे तू पैसा कमाई आदमी तो घर के इथिए न होई पतोहिया कितना ले लेके करब बापा एकरा माई का माथ बनो इतना बात ही हन देल ना त हमारे खोपड़वे है बुझाला हैंग कर जाई। हां हमारा बतिया उम्र है उम्र ना उम्र के उम्र 60 बरिस में हटा देला सब 60 बरिस में हर में ना उ कहतला त बूढ़ो बूढ़ो काम करते सन हमारे लिए बूढ़ बूढ़ ओमे जाके आ खिचड़ी बनावते सन काहे ना तोर बापा पढ़ा देला तो ही गई होता व्यवस्था होता ए कन्या कनी नु हौ बाणन नु का कहलन बूढ़ाऊ अरे देखो उनका नाम बगेदू उनके रे ना का कहला उस कहतलन स्कूलिया में तारा स्कूलिया में जाके खिचड़ी बना के अच्छा जाई हम चल ली तारे संगे अच्छा तभी ना बता गइल बा अब आदमी जगह सही करावल चाहता गांव नगर में चाहिए स्कूले में का इज्जत रह जाई हैं ना हो कने देखो सुन ना हमरा ई लागत हो तो बताओ तारे ले हाथ पसार पसार के मांगत जे 5 रुपए के 10 रुपए खातिर मांगत ऐसे हम अरे चुप रह काहे बराबर दिया थई रे भैया चाहता मालकिन बनल चाहता नी त बनी तब हमें घर में बैठ जाता नी जब इज्जते रुतबा नहीं खेतई घरे बैठ जाता नी जाई रवा करी ना ना ये पतो है तू है ढंग से अपन है नौकरी कर इनके बुढ़ौती में तोरे ढेर नौकरी करे के मन कर जे ससुर बानी कपार पर अच्छा ए मई इज्जत बाटे ना उ घर देता इज्जत तब कपड़ा लौकता था हम घर के जाता नी स्कूलिया में लोटिया लियावता नी गिनत तो मैं इज्जत नहीं के जाता नहीं के जाता हम लोग नहीं के जान कि फलाना के पतोया काम करतिया पढ़ावतिया लिखावतिया हैं इमे इज्जत चल जाता बाहर सोच नहीं के जाए ज्यादा पतो हम ना तो कहीं कुछ कहत है देखी जितना अंदरूनी काम बा कर सकतन जरा वो सब कोई के घर में झाड़ू पोछा के काम मिला त बर्तन तन माजे के त जाके कर सकतानी कोई की जाने मत पाओ लेकिन अब ऐसा नहीं के काम करे के चाहिए कल है तनी 500 है रुपया द ना तोहरा जात है हम माई से भेंट करे के मन करत नहीं खे आ ढेर अपना मन के करे के बाद त जाके अनाथ आश्रम में केनियो बैठ के खिचड़ी या सूखल रोटी खाए के बाटे घर में रहला काम नहीं खे जे अब अति कर जे हमरा हिसाब से ना चली ओकरा कहती सुन ले लो न हैं सुन ले लो न ल मांग लो 500 रुपया निस्तनी बुड़को कनु जवानी में कमा कमा के कुल लवंडियन के उड़ावत चलत रहा अब जाता समाधि ले भेंट करे मांगत ल 500 रुपया दे देलस ना हमरा से ढेर ओकर माई निमन बिया ओकर माई ले भेंट करे जात ल तब माने ली ना हमरा के माने ली तो चल जा काहे न के वो दे दे पैसा तो हमरा माई ले भेंट करे जात जा दस हम घर में दुआरवा है छोड़ देते हैं घर दुआर घर में भैया है कौनो इज्जत ना चल जा बताओ ओकर है नौकरी के घमंड हो गइल कितना है पहले निक रहे घर के चलावत रहे आज को ना थी वो करे चलते हम जानत है यहाँ बड़ा मत कितना लेट हो गइल हमरा के जाए में कहां में कापी लावे जाते हैं कापी ले जाता नी हां पूजवा के देले रहे काहे हा वो रहिया से तो जा सकतारू ए रहिया ले कहां जतो लौता में एने से पास पड़ेला कर घरवा अपना मन के भइल बाड़ू जा बहेंगावा लेके घूमत चलतारू टिकावा दम कोनो बूढ़ मरस से बस ठीक आ जेबो तने में स्थिर आ जेबो ना भौजी ना पढ़ जरूरी बाटे मतरे से कहे में लात लगा कि ना पढ़म ना लिखम हैं जरूरी बाटे पढ़लो नु साइन करे भर कलम पकड़े आइल नु अब घर में चौका बर्तन कर कौन काम बा बहरी करला के हैं पढ़म तबे नु तारा नियर हमहु टीचर बने अच्छा बाप रे बाप बहरी के आदमी तो हमरा के देख के जरते बाप घरो के आदमी हमरा नौकरी देख के जरे लागल चढ़ा ऊपर ही कइले बाऊजा हां अरे नु नाम सुन होई के मुंह निकल दिया बेर भाग घरे जल्दी चल कापी लेके आ जा अरे
ए घर में के आदमी नु एगो हमार बात नहीं के मानत, एगो ना बात मानता। 1 महीना सैलरी अपन ना देब नु, अपना मने जब मार यार चटनी भात खाए के पड़ी नु, छुछे भात, तब मैं बुद्धि ठेकाने आ जाई। मैं बुद्धि जातनी अभी खबर लेतानी। ए दीदी जी रुकी कहाँ जातनी? कहाँ जातनी? अपना घरे द्वारा जातनी, स्कूल से छुट्टी भइल त औरी कहाँ जाई? बस एगो काम बाटे कह। ए दूर रही छुआत का बनी ऐसे हमरा के। सुनी अरे बोली जवन बात बा बोले के काम बा, छुआला के नहीं के दे पचाक जाइम का महाराज? हमरा के 10,000 रुपया दी ना। 10,000 रुपया? हां काम बाटे। कैसन काम बता? हम ले ले पेड़ बाद पर में। का पैसा के दे दे हम? काम पड़ल बा तबे न मांगतनी, आजकल हाथ सकेत बाटे। अभी हमरा भी पैसा नहीं खे। ए दे दीजिए, दे दी ना। दीदी जी गोड़ लागतनी, दे दी। गोल लागतनी? दीदी दे दी, हम बहन के शादी लागल बाटे। अच्छा ठीक बाटे, हम जाके घरे काले मुए आइम नु त बता दे हम, लेकिन सूद ब्याज भाई लागी, एक बात बता दे तनी। हां लेकिन हमरा के काम पे दे दी। अच्छा ठीक बाटे, दिया जाई अपना। हां कहिया दे बताई? काला में मुए नु त दे के जाइम। आज शाम आ के कहिया ले पैसा हमरा के दे दे हम? जैसे ही हमर बहन के शादी बीती ना, वैसे ही ओकरा 2 दिन बाद दे देम। हाँ तो भाई देखी अशुद्ध ब्याज दोनों पड़ी। अब तू देखत रह कि बढ़ता तो का करत रू। हम फिन भाई पहले साइन कराइम, हम एगो पेपर पर साइन करा लेम, ओकरा बादे पैसा देम। साइन करे के होई तो काल हम पेपर लेके आइम, कह दिया पैसा ले लिया, ना करे के होई तो ना मिले पैसा। हम रउआ के 2-4 दिन में दे देम। सब कहेला 2-4 दिन में दे देम, लेकिन देला ना कोई। ठीक बा? ठीक बाटे रउआ, तब वही सर हमरा के दे हाँ दे। साइन कर दिया, पैसा हमरा से ले लिया। हमरा के सूद हर महीना, सुनी सूद हर महीना चाहिए ना, शाम के पैसा ना मिले तावे पे तू लोग के पैसा चाहिए। हम कहाँ से पैसा देम लिया के? ठीक बाटे दे देम, हमरा के काम बाटे। जी मम्मी जी का हो कोनी सरफ हो खत्म हो गेल हतनी सरफ बा वो तना लेवा बिछाना बा कैसे फिचाई लिया दीदी? तो कहाँ ले लिया थी बताओ? ओकरा मिलल हल ही नहीं के पैसा देत है नहीं के मंगलन सुबह रही बूढ़ा पैसा तो खिसिया के बोले लागल है। आ तारा के कहत त तनी कमे कमे हाथ चलाओ त तू बाड़ू तो कैसे कहतनी जब हमारा से अथु कोनो राउत पतो है आज तो सचनी रउए बताई। आए खुद ही मेले चाउर में खुद ही फेट फेट के हम चावल बनावे बोली है इंसान। अब हमारे लिए सचनी कोई आई ना तनी कि कमाती या तो सब कुछ चलता टे, लेकिन तबो कहीं माना तनी स्कूल में 40,000 रुपया मिलता, कहता ना खर्चा हमनी के 10,000 ले बेसी गिरत होई घर में। आदमी हिसाब नहीं खान ले, तुम कहले हिसाब नहीं खान लेता आदमी हिसाब में लेकिन सामान तब लेवल चाहिए ना। हमारा मुंह पे कहलू तो कहलू बतिया ओकरा मुंह पे कहबो मत करिए ना, तो सही खिसियात रहते करते कहते बंद कर देब अभी नु रोकड़ा दिहल तो कुल घर में बैठल बैठल बताओ। हम नहीं मने बात करनी ओकरा स्कूले में खिचड़ी बनावे खातिर बा मेहरा खोजत लसन, तो हम कनी चल जाए कहते इज्जत गवाइबू इज्जत। अब बताओ अब नइखे हमनी भिरिया तबे न ओकरा भिरिया हाथ पसार तनी जा ओए तो बतिया बाटे सही बताई माना तनी उ बहरिया करत तनी तो सब कोई के सहयोगे से न बोल बा उ जहिया से आइल बाली कलम चलावे के आगे का कइले बड़ी जी मम्मी जी बताई कइले बड़ी गोतिनी हमरा बताओ ओ घरी तेहू त कहत रहिस कि बबुआ कोनो बात नहीं के कतना रोवत रहे कतना कैसे कैसे रोवत रहे। जी बाबा जी बिलार ऐसन मियाऊ मियाऊ पहले करत रहे आई अब सियार ऐसन हुआ हुआ करतिया। जी बाबा जी रउआ बताई कि जहिया से उतर रही कने कलम चलावे के अलावा कोनो काम कइले बाली? काम नहीं के कहले कुल गहना गिरवी पे रखल बउए। अच्छा ये बताओ हम अपन मेहरानू के रोक के इनकर लगा देनी कहनी कि जाए तो भाई निके पढ़ल त ई पढ़ल बाड़ी त लोग गांव समाज ना कही, मगर आतना एटीट्यूड में रहती है मेहरानू के हम का कही। अब हम का कही ओकरा के त मैं आऊए बन के रहे के बना देत या करत या तो अब चुपे नु रह के बने के बउए। त एकर मतलब ना होके कि बैल चलत वसन तो ओकरा के ठोक ओगनी के पैना जन खोद। जी बाबा जी जाए दी राउत भौजाई हिय रउआ मत बोली ना त रउआ बोलत त बेकार हो जाई नु बर्दाश्त नहीं होत इहो अब जान ल जाए नहीं जाए दी। अब रउआ पढ़ाई लिखाई करी या अथुया फरा ऐसे न कहत रही ऐसे कहत नहीं तो पढ़ा जा तू लिख पढ़े लिख ले तोहर नौकरी हो जाए तो दूसरा के मुंह ताके के ना न रही। अब तो हमनी के बूढ़ पुरानिया बनी जा हमनी के क दिन के जिंदगी बा। आज बताई कि नहीं के नौकरी लगत तो बाहरे जाइए कमाए लगब तो ना कोई हन जा आए कहतिया एगो कमाए वाला घर में 10 गो बैठ के खाए वाला। अरे सब कोई करिया कोई गारू भैंस करता त कोई खेती बाड़ी करता सब कोई तो करते ना ना जी। ओकरा लागत तो हम नौकरी करतन तो हम ही सब के कमा के देतन तो खातिर हमनी के हाथवा कैसे सकेत हो गइल 5 लाख रुपया लिहल रहे उहे भाड़ा आइल
ना तो हमनियो को उड़े आई तो कहती आज कबाब खाए के जाई मीट ले ले ललका मुर्गा के कबाब कलसिया कबाब ना खइह ना बिरयानी खइह नु आ लेके आई ना तो अरे ओकरा मुंहवा पे मत कहिए रे, सुन लीनु तो अभी गरियावे लागी, अभी जानतो नहीं खनती उ तो। अजी मम्मी तो कनी हतनी में ना हो जाए ना सुन ना, जातन उधार लगा दे जातन उधारे लेके कह दे कने के पैसा मिली त भरा जाई आ कोनी और कुछ नहीं किन जाए के ना 1 लीटर 1 किलो ले ले 1 लीटर तेल ले ले ही 1 लीटर ना लेम हो, ढेर पैसा हो जाए तो वो पूछे लगी तो का कइलू जे आधा लीटर ले ले हम। अजी त आदमी पियो त ना कि चोरा के रखत ना घरवा में काहे न कहत है तो सब्जी न कटोरिया में देले रहू ना त ढार के है तो देखलस नु कटोरिया में लागल रहत त कहत है तेल ह हाय नहाई जाता तेल ले बार बार कहती है कि कमैहन जा तब पता चली कमैहन जा तब पता चली। अच्छा ये बताएं कि कमाए के तो हवा पी के रहे के पानी पी के रहे के हमनियों के करबे करे के का हम कहीं हमारा कुछ नहीं के बुझत ऐसे कहाला त कबहू ना मरद आज ये मरद कमाइत न ओकर हमर लइकवा कमाइत तो ई बतिया ना कहि न के त माऊ बना के रखले रहता पतोहिया सुनी ना पतोहिया कमाते त कहि देती है कुल्लुगा फीच देबे लेवा छोड़ देते नि सरफ लेके आई बत के छोड़ हम जाता नहीं सरफ लेके आवत नहीं ए कनी तनी अथु गरम करत ते अथु हो। नमस्कार प्रणाम हम निकल सिंह हमनी के अपन टीम भाई हमनी के एगो पारिवारिक वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सबके साथ विदाई अगले वीडियो में फिर से मिलिए बाय बाय बाय। कौन ही छोटा की एक बार झड़ुया लगा दी है तो ये दीदी साफे बा ई नहीं की जानत कि सुबह सुबह उठ के एक बार झाड़ू लगा रे बाप बताओ हाथना बेरा हो गइल हमरा मीटिंग में जाए के बाबे ले झाड़ू लगता सुतला के बाद में उठे के मन नहीं करत। अजी मम्मी जानते बनी दिन कैसन होता आलस वाला दिन होता टे सब कोई सूत जाता है। हां तो बैठल खाए के न मिल जाता ऐसे आलस आवत हुए ये कमाए के पड़त ना तब पता चली ये आदमी कमाता जाता नहीं जी हाथना पहिर ओढ़ के मीटिंग में जाता ना और कहां जाता नहीं। हां हे दादा कॉमन मीटिंग होटे कि सब पहिरे ओढ़ के जाइम तो सब कोई देखी कुल बढ़िया आदमी आवत साहब सुबह आवत पहिर ओढ़ के ना जाइम तो का कहियन तेरा घर में कुछ होइए नहीं के का रे ठीक ये कुछ समझ नहीं खान ओ हे दादा लागल बाजी अब कतना चफे न तनी जी मम्मी हेन ये छूटरला कनी जाके जल्दी से बनाइबे नाश्तावा ए छोटको चिल्लाइया ऊ कहिए न तहरा के तू कहिए उनुका के इहे त बा घर में डलामा ए छोटको तनी अगिया आवा सुना हो अगिया बारा हो आओ तनी अजी वो तनी सूत गइला से यार तनी सुता जा गोड़े मुड़ी चादर तन के सुता जा फटाक से का तनी चाय बना के और रखिए के तार हमर लइका वालिया के ब्रेड रखले बाटे मम्मी जी के चाय या ब्रेड दे दे नाश्ता कर ले ठीक बा खाली मुंह ले बका करे के बा कौन सा बना देना हां बना दी ना जइबू जल्दी बनाए ऑर्डर ले तो ई निकले हमर से नहीं के बुझात बोले के पूछ के ऐसन कोनो बात नहीं के मम्मी ये भी नया आइल बे करे के का डाटो नया नहीं आइल बिया ई नहीं हरे के खेलल खाइलो कतिया बुझा गइल घर में सुत रहत एकरा अपने मन के समझ सास के बात बर्दाश्त करे के चाहिए ठीक न जा केने बसन के बारे ओए हो दादा सुनी ना आज दादा अनि जीरा मिर्च खत्म हो गेल मम्मी जी जीरा मरच वाला ना त ऐसे ही बनाओ सन खाना आइब तब लेके आइब हम तो आज लेके आज भी याद पर के हल्दी ले ले बस सूखल मरीच है सूखल मरचा न ढेर खासन बुझा गो ना महंगा कितना भइल बा सामान ई कुल तोनी के बुझात हुए कहां ले कुलाई अजी मम्मी जी 300 का 400 के रो मार लिपस्टिक पाउडर बाप रे बाप मेकअप के सामान हमर छुअलो एकनो त धा के गोड़वा तूर दे हम हमके लगता 5000 के महीना मेरा और मेकअप के सामान आवत आके आई कुल मतलब महंगा नहीं के होकत न्यून तेल महंगा हो जाता ना जी हां त ब्यूटीए पे मिलत हुए कोनो चीज नौकरी होको काहे कुछ होको बुझा गइल ना ऐसे थोबड़ा देखैला से ना मिली घर में का जानत हो जा घर में तो बैठल हाथी नियन भैंस नियन खात हो जा आ सुत रहत हो जा चली बुझा गइल लिया रे चाय अरे खौले दी कि कच्चे पियम तोहनी के कुछो के लूरे नहीं खे कब के का होके के चाहिए 12 बजे ले सुता रहू जा टंगरी पसार के आई एगो हमार समय रहता हम 4 बजे उठ के नहा धोआ के पूजा पाठ क के चाय पानी कुल कर देते रही अपन चलियो जत रही मीटिंगों में ऐकन कभी ले सुतल बैसन लियाइबे रे केने 22 रे मारम लतवे ले खा ओ दादी खा कि तोरो रो चोकरे चाहिए ओ माई हेने बा हेने ऐसन ते पाई हमार त बुझाइबे ना करला जितना खियेबे ना उतना कौनी के गाड़ी दे देबे। अच्छा तोर नानी लागी मौसी लागी फूफी लागी के लागी नहीं का है राउर नानी नहीं खिलक सकत राउर मौसी नहीं खिलक सकत हमारे नानी मौसी लौकी हन जानवर ऐसन कनी के प्रेम से खियेबू पियेबू करबू त ठीक लागी बात बुझाता नु कहां रहनी हो खाए के नहीं खे ठेकान अरे चल गो रही जानले कि
बैठ गए दुआरवा पे आ गए सन बिजली चेक करे वाला हमहू वही में अपन देखावत रहे सुनावत रहे कहबे कि सुना ना एबार मन करता बाजारे जाए के हो तो जाई हमरा से पूछ के कोनो कमा करता नहीं का हमरा से पूछ के जाके ताश खेलता दिन भर बैठ के लड़का के फीस देबा उ नहीं खे बुद्धि ए साला त जौन काम पूछे के बतावन पूछता ही मारी अब कहीं की ताश खेले जाई मैदान करे जाई ये कुल पूछी तोरा से चुप रही हमरा से मत बोली जाई का जाओ बढ़िया काम सर सलाह ले तनी मेहरानू से कि बाजारे जा तनी कोनो चीज घटल बढ़ल होई त बोली ह काहे रे कहिया के हमरा किन के देले बनी नैहर के ना होखेनु त हम उघारे घूमी यो रे जान जाई कोनो चीज हमर मातारे हमर भाई लिया के दे दस तो हो जाला काहे रो से कहिया नु कहनी कि हमरा चूड़ी पहना दे कि त हाथ में कगो चूड़ी पहन ले बनी बानु दुगो कम बा अरे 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 लाज शरम नहीं खेला गत आय हे जे बैठ के मारो संगे गल सटका उड़ाइले बड़ू आय काम धंधा तो कुछ बाना हमनी के गो रही जा तो सास मन देखो ससुर मन देखो कब मरद ले हंसतन जा कब बोलतन जा 4 बजे उठ के बुढ़ऊ आ घर से निकल जात रह आय सुतला पर ले 11 बजे रात के आवत रह भीरी पंजरा एगो तोहनी के कैसे बस रे रात भर लेके सुतत बाड़े आ तब तोरा लाज शरम नहीं खेला अरे बुढ़िया ई का कहते से तोरा शोभा मारम न ते मुंह तबड़ा के पे मारम सठिया गइल बनी का ई कुल कहां पहन के जातनी गाना गुड़िया जातनी मीटिंग में तू का जन मेरे देख ले माई के राह का है माने तू नहीं खुद देखत हमरा कहत देख ली कैसे बोलती है रे साला कोई का संस्कार झलकता कहला पता कह देम तारा औरो काम की बोलती है पतोहिया संस्कार कावन जी के कमाई खातारू कावन जी के कहां बुढ़ारी में ठोर रंग के बाप बड़ा कहां बुढ़ारी में ठोर रंग के जाता मेकअप टेकअप ना करके जब नु तो 1 रुपया कोई पूछबो ना करी 1 रुपया कमाईबू ना यही ना पता चलता ताकि अब सौदा पर रोकड़ा मिलता सजा के जाता बोलबे दादा बोलबे कौन ना ई ना बुझाला रे बड़ बुजुर्ग बोलत त तोरा तनी सब चुप चुप रही सास के त चाय बुझ के कहां गइल बटुए उ का हमरा के सिखाई हन तोरा हम ना सिखाइब हई नतिया मन से कहले बा हई कुली करवावत हो नतिउ जा हो तू हम ना जाने त हमरा कोखी मैसन बेटा जनब हम ना जाननी कि हमार ते माई हइसन हो जिवे हाथ न बढ़िया सुन लसन आ कान खोल के हो जा लुगा धइले बानी फीच के आ सुखा के रख ले जातनी मीटिंग में आवतनी मैं ये 3 थानवा गिर गई लेके जो देख लेनी देख ली का करबे लूर लुफुत बाई मोले के बाद जाई रहन जजी और माई के त एगो ना होई हन काहे जो देख ससुर तोर कगो बासन ओगो बाबू रहन जाजी चली चुपचाप खाना खा ली हमरा से मत कहीं कुछ चुपचाप त खाना ना खाई में बेरा हम का करम घर आगे ना घूम घूम के खाई नाच नाच के खाई मैं यो सही बोलती है मेहरानू सही बोलती है साला कहीं का मरद मतलब कुछ न रे हां हल्को भले उनी का हमनी के काम कहीं नरवल बनता ना गावल बनता गांव घर के लइकन से तो हम पागल हो गए जब देखा तब हमारे दुआरिया सरवन का लौका था आ कदम है दिनों भर जा हुआ ही करत हस काहे जे बैठ के टटरा तड़ आय खाना पीना नहीं के खाए के बुझात हम जाता नहीं मीटिंग में बुझा गुला आई रे बप्पा अरे हमार माई कहनी है उमरिया के तनी है ख्याल करे है दिन पर दिन है जवान हो जात है रे का उमरिया के ख्याल करी तू देख तू सोच देख कितना बुढ़ा गुला अभी हम जवाने बनी तू जस बुढ़ा तो तस हम जवान होकर जातनी बुझा गइल बताओ हमारी इज्जत का है तंचो ख्याल ना करते भैया गांव में लइका एकरा के है भौजी भौजी कहत हो सही जहां दादी कहे के हो जाई भौजी कहवा पे लागल है ना भौजी निहन बानी तो भौजी ना कहियसन तू बुढ़ा गुला बुढ़ा गुनी का चुप रही तारा माई का मात माने तू घर में उपदरो कैला रंग का है मैं कुल जात हो बाजारे बाजारे जातनी मीटिंग में आय तू तो करिया अक्षर तारा भेटे ना कब भइल हमरा भेट तोरे बापवा हमरा के आई लिखवाइले पढ़ाइले है ना बाप पे मत जा बाप तो नतिया में आनहर रहे तो बूढ़ पुरानिया ले बियाह करा देलस तो हम बाप के इज्जत देख के रह गइनी न तो कतना लोग ढहियात रहन हमरा के बियाह करे खातिर काहे तोर बापवा के कहे न कि नहीं हमरा के पसंद हवन तो वो घरी अखियत ना आनहर हो गए रहे का हां बाबू हमर कौवा में कबूतर जोड़ देलन कौवा में कबूतर जोड़ देना ये सबसे ऊपर आइल बाली मैं गांव दहन मारले है ना ले ले हमारी इज्जत कनी ना अलमारी पे 20 रुपया ध देल बनी जाके खैनी के अपन पैसा ले लियो ठीक ना तोरा रुपया में आग लागो हमके पूछबे मत कर जो हमारा तोरा आज ले हमारा बनेगा नहीं ना तो हम कहत है उम्र के ख्याल कर है छोड़ बोलल बाबा बोले के लूर बा हाय पढ़े के बेरी तो भैंस चरावत रह तुम ही बोलती हो जो हटे जले जाता नहीं जात है जाके है मकौड़ा मारा न का होत है जरिया हमरा
एकदम घर में आता ना अति क के आदमी धो देले बाना कि का के मरद लायक के नहीं खन न त कनिया के जार सुने के बाद आई धर सरफ ठीक नु बुढ़िया बेले के नहीं तनी हिसाबे से चलाव। हाजे हम उनका साया साड़ी ना फीचन जान जाई रवा खुश रहना चाहे नाराज रहना चाहे रवा कुछ कम आता ना उतरे आए के चाहिए सास के हैं मार झुलनी छापा पहन के ना बेटा ले लाज बा ना बेटी ले लाज बा जाके वहां के सामने मार ओठ रंग के कच्चा कच्चा हो जात के खून कचर ले बाड़ी देखावा तनी समर त लड़की का पार पर चढ़ल बिया बियाह करके ओकर त न क्यों टेंशन बा बूढ़ी के अब बहुत तनी नु कि सौदा सजा के ना जब नाम मिली पैसा बताई त बेटा के सामने ये को कहे के हटुए। अच्छा ई बताओ कि त सब बुझाता कि कोनो 2 नंबर के धंधा करे जाता नी वहां के करे करते बाड़ी में दूर आए नहीं के मीटिंग करे जाता नी मीटिंग करे मतलब होता ना झमका के का जरूरी बा कइला के का जानी के जाला झमका के लागत है कि ऊ पतो है हमनी के सास है उनका आगे बाप रे टोला बाप में इज्जत बा हमनी के जेकर देखा ऊ कतारे फलानावा के ससुई फलानावा के ससुई फलानावा के माई फलानावा के मौगी न बाबूजी के कोई इज्जत बाटे न उहा सब के कोई इज्जत बाटे समाज में बैठ के बतियावे ला के बानी जाइया सब के हां अरे अभी तो हमनी के नहीं निकलत हाथ ना सुने के मिलता कन्या जे निकल लागे के तहिया कतना सुने के मिली तू ही बताओ अपना से हां अपना से बुद्धि उनकर एकदम कामे नहीं करत जौना उम्र में शिव चर्चा करे के चाहिए तौना उम्र में लिपस्टिक मार के दिन भर बैठ जानता नहीं का कहतारी कि धैले बानी लुगा रे जाके हमर लुगा खींच दिए हम ना पीछे जाए में नौकरानी भी रहताड़ी हो जा ना पीछे भग कतना मिला हमके लागले 3000 मिलेला का जानी जी देह में जितना ओकर साड़ी लुगा बुए उतना हम खींचते हैं हे भगवान त का करी माने झगड़ा भाई करी के बेटो सठिया गइलन का अब रवा सठिया गइल बनी 3000 से ज्यादा मिलेला राउंड माई के 3000 मिलो चाहे 300 मिलो त का करबू जेकरा जतने मिला तो उतने पे उतराई रोज रोज मीटिंग करावे जाता नहीं मीटिंग करावे जाता नहीं। अच्छा ई बताई 10 रुपया के समूह भरता नहीं लागत कि बड़का कतना डीएम कलेक्टर हो गेल बानी एकदम घर में शासन सा अजी दीदी जी यो सब के अब इज्जत के लाज है नहीं के बहिनिया लेके उड़ल जाई नु अरे मार में जानू के 3 गो होली का पारा बात बहुत फालतू गलत है हां मुआ दी हमारे के मुआ दी रवा काम हम खुद फांसी लगा के मर जाता नहीं अस्थिर रह हम लियाइम दोसर मेहर अब माई लियाइम दोसर बाबू नया नोहर कनिया आइल बिया घर में ओकरो लाज लिहाज नहीं के बार बार पूछती है छोटे की ये दीदी सही मम्मी करी ना सही मम्मी करी ना हां ओ करा के कह तड़ी की कतरा चटकार लुगा पहले बाड़ू है हइसे कोहे के तही नया नोहर उतरल बे रोवे बताई अभी 2 दिन के कनिया उतरल हिया। अरे 2 दिन के उतरल चाहे 4 दिन के ओकर रूहे लूर रहन बु त का करबू जा नया तो नहीं देखत जा तो नहीं जन के उतरला 5-6 बरस होए न गइल ओइसे तो हमनी के मुसमात बना के रखल चाहतली घर में कनी के लिपस्टिक खत्म हो गइल बा जब मलिकावा भइल बानी सब रुपया रहुए बैंक में उतरत ताटे तो हमनी के करे ले मांगे के आ का जाने के करे ले मांगम ओतना जन कर जा छोड़ जा माई के लुगा पीछे माई के लुगा मत छोड़ाई दे आई दे के लुगा पीछे दे अपनो लुगा दे पीछे दे ले दे अपनो सरिया दे ले जाई जाई लेके आवत नहीं जाई लेके उतराइल बन त बुता जाई जाई हां ले खींचिए देतनी हम ये सब के त मनवा बढ़ाइल बन देखत नहीं कैसे करत नहीं हो कनिया हार गइल बना जब बुढ़िया ले बुढ़िया के जब लाज लिहाज होइए नहीं थे तो दूसरा कोई के का अथु करे के बाटे बाबूजी के त एकदम कुछ में जरूरते नहीं खीजी देखत नहीं हो के कौन में गिर बस छोड़ के उ बियाह कर ली है ना अपन अभी जाना तो नहीं खुता तने नहीं जाई थी त वहां के सच में फीचे लगा मुंह सठिया गेल बनी मुंह के बुद्धि भरष्ट हो गइल बा का करतन जी ए सनेहा बुची का बाबूजी आई के रोवा कहां रह लुकाई रहतनी कितना मीटिंग में लेट हो जाता है भीड़ ले तो माथे दम दर्द होके लागत है इतना हाला कर देते सन मेहरारू सब कहां घुमत रे आ गइल पूरा गांव घूम के गांव मरत तो बड़ा कोले बस ठीक है गांव घूमे गोरा नहीं रे हैं हमाई माइले ऐसे ऐसे बोलत तारू दादी हमार हां तो इतना अति क के रखले तो का करी का करी हम मां सहेली कहती कि तोर माई ही है कि केहू के दोसर कुछ उल्टा मार दे एक तबक मारम न बस ठीक हो जेबे कर दे मानहर लंगड़ के बियाह न तो बस ठीके हो जेबू रोते रह जेबू जिंदगी भर तोहरे खातिर कमाता नहीं बुझा गइल भाई भौजाई ना करे छुटकारा मिली नु भाई भौजाई से छुटकारा हमरा छुटकारा पावत रे त लेके भाग जा रे खिलौड़िया भगबे करे ये कुल भौजाई तोर सिखावते सन तोरा के कौन है नहीं रहता हम रखने खे लोकत नहीं खे बोल धोक जब बनवा सीधे उ लोग के तैयार होके तो ते ही रहता तैयार होके रहता रू तैयार होके रहे काहे जब बाजत है एकरा ही संग बारे बाजा तनी आगुल चरचराए नीमन बात मार कर ना मिर्चा जा लगता तो ठीक रही बुझा हम ही उलट जाई तू तो है जदम पूरा हीरोइन बन के पूरा फिरंगी लेखा उड़त रह तो हम हीरोइन रंग लाई औरी मुंह सुना हम हीरोइन बानी तो हीरोइन हम तू हीरोइन नहीं काहे कर संग बतियावत है
हम अपन काम से जात रहनी हां हमरा के लगलिए मारे कहते तो लू लंगर बताओ भैया ई गांव घर में ई डैनिया हमर मां इज्जत के है धजिया उड़ैले या डाइन तहर माई होखस चिलरिया पे जौन बोली तेवन बुझा गुनु कहां से जाता दरे करे जा तनी फांसी लगावे चल बे मर जासन हम जाना तनी ना रहनी ये मेरे घरे नु तो तोनी के सिखैले वैसन हो नगिनिया आ वैसन हमरा घर में तो सारा इज्जत हमर ले रहल हम जाना तनी उ लइका नु बारन के सीख जाइए लइका बारन तू बेटा पतो वाला भइले लगले ना तो नुतकर वाला होइए गुल भाई इस अब माने कोहिया तोरा रूल चल। अच्छा ई बताओ असहु तोरा का आदमी चिन्हियन असहु आदमिया चिन्हियन ई बताओ जब हम नौकरी करतनी आ समूह में के सीएम बानी तो हमारे ले सब काम होखेला तो तनी बढ़िया ले ना जाई तो आदमी बढ़िया ले साहब सुबह बतिया है ना हमरा से तू अच्छा ही बताओ तू समूह के सीएम है इसके बिहार के सीएम है हमर तो बुझाते नहीं खे तू ही अब समझा बिहारों के सीएम लगले बने वाला बानी बुझा गइल ना चुप रह जा कौन आई रहे रे हउ दलानी पर हमरा ले पूछा था ना कि कहां है मैडम जी वो सर के हमरतिया मार के लाठी ले उलाद देला रहती देखा मैडम जी कहा तो सलाम करला से तहरा ले बूढ़ हमरा के सलाम करला से अरे जोरे करौ छी बुझा गइल ना जो एकरा हम पगला गेले ये जो कुदारी ले ले जो ठीक है जा तनु अब तोर माई नहीं काहे रखल बा तोर माई अब चेंज हो है ने ठिकवा तोहरे चलते वो बिगड़ल भी है बात बुझा खलसा ऐसे करेला ऐसे कबो कर महीना करेला हां त का करबे बढ़िया रे दबा कहीं कबो मार दे तो फिर हमरा शरीरिया कहीं खत्म करे पे लागल है तब का मुंह से भाई भाई करला हां दूध तबला के मरता खींच के तार मेहरानू नहीं हमनी के मरम जत गांव समझ का कही ना त अब हम मारब देखिए साहब एक चलते है तो हनी के बोल दिया मत अब ये कैसे मारत है उलट जात है कि नहीं। नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमने का अपन टीम भाई हमने के को परिवारिक वीडियो ला वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सबके साथ दी विदाई अगले वीडियो में फिर से मिलिए बाय बाय जी कहली तनी निमन से तैयार होके खातिर आजी बढ़िया से तैयार हो ठीक ना ठीक है तनी हां घरे में रहब अभी निकल मत राउंड माई तो भर खटिया खटवा से ले लही बाड़ी ऐसे करे के चाहिए जी आय का कहूं आदमी का तरह टेंशन में रहे ना कि बेटी के बियाह हो जाओ शादी हो जाओ तो तेरी फोटो लगा ली मुंह में उजर लगाता टे आ ढेर बोलो मत भैया हां अरे कबेल हम खोजा तनी मेकअप वाला सामान तू लेके आ हे जा बड़ू मारो माई बस ठीक है आते कहां है तैयार होतड़े रे देखा तो उनका के देखे होता ना तो रोवा का मोबाइल पहिन ओढ़ के तो हो गेल बनी उनका के देखे खातिर हमारा के देखे खातिर आवत सन बुझा गेल ना आ सुन तू घर में चुपचाप चल जो बुझा गेल ना निकल गेलू न हित ना ता ऐसे ना ओकर बाहर निकलनु तो तार जान ले लोकी जी का जी मम्मी रोवा एकदम पगलाइल बनी सर का पगलाइल बनी बियाह हमर करबोसन कि ना करबोसन ई बताओ 12 बरिस बुढ़ावा के भुलाइला हो गइल बियाह नहीं कुछ हमरा के करे दे जी हम कहनी ना कि पहले सियान समरत लड़की और हो गेली पहले उनकर बियाह शादी हो कर लेही आ तब रोवा ले करब हम रुक लड़की भखर में ना जाओ ये बताओ उ लड़की बुढ़ाती तो हम बुढ़ातनी 5 बरिस में हमरा के कोई फिर पूछी और उ लड़की उड़हर जी तो कौन इज्जत रह जी तो उड़हर जाओ हम तो मनाओ तो उड़हर जाओ लेके भाग जे त कोनो के ठीके रही है बतावा हो अच्छा ये बताई कि और सियान समरत बेटी भइल पतो है ल नाती हो गेल त नी उम्र में बियाह के करी जी कौन रोवा से पूछी जी रोवा के काहे तोहनी के मन करेला मर्द ले बोले बतियावे के हैं मर्द के घर में लेके रहे के हमरा ना मन करेला रौनो तो बियाह शादी भई रहे 20-25 बरिस तू कहली ना अरे 20 बरिस हमर लड़के में बियाह हो गेल नतिया आ जे हम अभी अरे बोले बतियाए वाला समय हमर आइल तले बुढ़ा नतिया भुला गेल किस्मत में रहे करम किस्मत में रहे कि बुढ़ा हो गए ना कोई लौरी के नौकरी करे आइबे ना कोई ना त आइबे ना कलन त जाए दे तो हम अब बियाह कर बुझा गेलो एक शब्द कोनो बोल देबो सन त जान जेबो सन माई यार तोर के इज्जत ना हम छोड़म एको अच्छा ई बताई कि इहे से देखे खातिर हमनी के का कहे के का बतावे के कहे ते से रहे लड़की है हमने ले छोट है खैला पियले लसन देही हो गेल बा ऐसे कह देबे के हां राव तो बड़ी दिमाग बाजी का दिमाग हमर नहीं के बेटी जैसे यार समरत ओकरा देखा दिया ओकरा के घर में केवाड़ी बंद कर दिए सन उना बाहर निकले के चाहे मतलब राव बियाह टिकवावल जरूरी बेटे ना हां हम ना तो मर जाई फांसी लगा दे और ना तो थाना पे चल जाम न तो तनके केसो कर दे समझ जा सन हो राम जी समाधि उतारे के अथु में कहां से रोवा के कौन समाधि उतारे के अभी हमें बियाह ना होई के कहत ना बियाह होई बोल ना चली ठीक बा जौन रोवा जौन चीज हमारा ले बूढ़ बूढ़ के बियाह हो जाते हुए जौना चीज पर लात रोवा धइले बानी तोरे चीज होखी ठीक नु हां ठीक तो करतनी जौन करतनी जा सब पहले तैयारी करो सब जा सब ना तो हितना ताज जल्दी जल्दी हटा सर हमरा के तैयार हो जाए ई ना जींस पहिर लेही जींस काहे के पहले लुगा में से पहले मन तो बुझाई ना देले से लगे से तो मोट झुट लइका खइले पियले भी तो मोट झुट बिया ना तो लियो जींस लियो त पहले बबोला जींस दे आय हो राम जी दे पातर छितर लागन लइकी निहन
चुप रही एकदम से उजिया के रखले बानी कहाँ रखले बड़े एकदम अतु कर का जी हट रुक पहले जींस पहले ना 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 रुक रुक सुनी जींस मत पहिर यही तरह के दिखा दिए ना जींस पहले तनी अब उच्चा वाला टपावा हो छोटा के तनी ना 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 इज्जत ये तनी रहे दी जाय दी उतर बियाह करिए त चाहे ना करिए सरवा के ही तरह दिखा दिए साड़ी पर निकल हम जाना तनी त काहे ना किस पहने देत तो तरी छोकरी निहन लागे लगा हम त सेट कर लिया सर अरे ना ना ऐसा कोनो बात नहीं करा गोड़ पे गिरे तनी ऐसे ही दिखा दे चल घर में चल यही मेरा हम निकला मत अरे दादा हम का कहीं वो नहीं खन अभी आइले हां बाबूजी का बेटा कह तनी कि भैया के कह दत कम छिप काटे के ठीक बटे ई लड़की कैसन होई बियाह कर लेवे के बा हमहु इतना खलिहर नहीं की ससुरा के कि बार-बार दौड़ के आई अरे हमें सरवा ले तो दम पगला गेल जतना तोरा में हमारा नाम में हाथ लागल ना ओकर बेसी एकरा में बतावा है बेटी के है बियाह करे में न बात कही चप्पल है घिसला ये सरवा के है तो हम समझे में ना होता कि हमके इकाई मुआ दे साला। अरे तो अब हमार बियाह आलतू फालतू से करेले बजा तो हम कर लेम हैं भइल बड़ा तू ही अमिताभ बच्चन अरे अमिताभ बच्चन की तो शहीद अब तो कपूर से समझा कम बनी बेटा। चला ए बाबू सुने ना का पैदावार लागत है कि बहुत मने अरे हाँ रे सरवा तोरा तो ये कुल लौकते है पैदावार लौकत है पूरा तोरा के मिले जा मिली हपोचा पूरा एकदम अपाची मिली एकदम अब माटी है जुका बड़ा सोन गम कहता देखो चुप रहा पढ़ावा कहीं का चलिया हो जाता है सही भचा भचा मत बोलिए। ए बाबूजी सिखा दा इनका के तू कहां मत रहो भैया चल के है कोहना जात है का रे मारे गोजिया से गोजी चले अच्छा ये बताओ कान कटल लड़की रही ओकर से हम बियाह कर लेम तोरा के कान कटल उ लड़की खाली सामरे पानी के न रखता ना ओकर मुंह पर चीकर रहे सावर पानी के रहे कि उ एथी रहे तावा के पेन रहे बतावा हमने के पैदा क के सरवा कहीं पछतात है इतना बढ़िया रिश्ता आइला मैं डगर का जन सरवा के कैसन है लड़की चाहिए बाबूजी का बेटा यही गवा में न घर बाबा यही गाँव में तो हवा हम देखने आई गो का पहले से ये के बाजी समधिन जी बानी जी चला बाबूजी कोई नहीं के बड़ा ढूंढा यही तरह ही गुजर जा चल सरवा तोरा तो देही में कहां बानी जाजी अरे होखे वाला हमारे ससुरारी आई गड़ा कोई से बोलत तड़ा तारा ई हो लिखे बा अरे चुप रह रे चुप रह बाबूजी तो अरे कोई बाजी घरवा के है ये दादा कोई नहीं के बोलत बुझाता सारा है घर छोड़ में नहीं के खानु ढुका दे के करा घर में आ गेलन जब बाबूजी आदमी जन के पते नहीं खे के बाजी हां छोड़ मैं हमरा जाय दे मार तो बड़ा के ठीक होइए जे चल होने घर में चल होई त ई तो ना गुले जी ए भौजी देखो तो ई कोन ना गुले जी आ दादा कहां बनी जाजी कनिया बाहर आओ चल अरे हां जी आई जा प्रणाम निमने जगह हम तो कहीं बाबूजी के करा घर में दिया देना एने ओने का घुसा देल बड़ा अरे ही कहां बैठा था तो बताएं जरा वैसा पहले पानी पियन जाके पहले लड़की देखम जाए पहले सौदा देखो जा हमके हां हां पहले देख लेम जाओ करा बाद करे दीदी सबसे बढ़िया में रही ना हां काहे चुटकी बात कर रे आराम से ना तोरा चला होके वाला कह दा हमें लड़की हनी ये मत सोचम जे तो मोटा झोटा लड़की बाड़ी ढेर दिन के बाड़ी हम खैला पीला से मोटा गेल बानी देख लीजा हमरा सब कुछ बनावे बनावे आवेला खाना पीना कच्ची पक्की सब हमरा करे बनावे आवेला आ एक तो हमर गोतनी न बड़ ए दीदी जी रौरा चिंता मत करम हम रौरा के ना ना धाई है के नन तो बड़े न बनी तो दुबिए दिन लागम आई फोटो ना मंगले रहल लड़की के कहाँ फोटो मांगले रही कहना जे कि आई देख ले हमर माई लेखै तहरा लेखा बिया अरे खोइला पियला ना ढेर खा ले बिया लड़की है कि ये भैंस हनी बिया? लड़की हाँ हम ही हनी रौरा तब हमार ननद जी हो गइल बानी हमरा और भौजी होइए गइल बानी अब देख ली आई में का हुए गोरगार बोलही बानी सुखल बोलही बानी नतिया चुपरा उहाँ के नहीं खियाइल उहाँ के त तनी हटी त हटी ये काहे लइका है का जोड़ी त लागते होगे है कितना बढ़िया जोड़ी बाउगे देखी त काहे डरा तनी अब हमरे संग रहे के बाउगे लजाई मत का हो गइल बाबूजी बानी त बाबूजी गोड़ लागत ए महाराज जाई देखे हमके आई मत गोड़ लगी
अयो दादा ये बुढ़ावा जौन करा दे वही लड़की देखो चलता कि अपना जुगाड़ में चलता का हो गइल देखी खा लंबो बानी देखी खाड़ो कि ना हमरा ये कहता कैसे ना वैसे तू अपना खाती देखल बो कि हमरा खाती बबुआ ठीक कहता बाबूजी, बबुआ ठीक कहता कि हमरा बियाह कर। अरे बेटा तुझे हम टेंशन में आई झूठ के कहता कि चप्पल खियाता औसन के कुल आलतू फालतू दिखाता हूं रहे तो हम रोडवे रह बाजी चुप रह सरवा कहीं का। चुप रह हम जल्दी से तू जाके बन जाई साला को नहीं तनी दिन ढेर हो गइल बाटे। अरे माई लेखा लागत तनी महाराज रहुआ, मेरे बाबू लेखा मरद खोजी। आ नहीं आई हो रे ना कैसे रह कहता नहीं जी दीदी जी रह का बैठी हम तनी बैठी का बैठी बैठे जोग नहीं की हम ओए बुढ़ा हम बैठा चला बाबूजी बैठा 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 सर के बैठा अब किया के ससुर न लगम ना ना ससुर ना इहे लइका बैठो बैठा ना ई बुढ़ावा चले हवे हमके लिया के जा हमके तो खुदे समझ में अरे नहीं बिलाइए बन हो गइल अच्छा बाद में भगा देलियो मैं दूध नहीं खे काहे कोई है का घर में अरे बिलाइया ही है बिलाइया बन हो गइल हम ही बन कर देले बानी ना यही के चलते तब दीदी जी कहीं ठीक लागत नहीं हम ना ए महाराज पहले चुप रही रहुआ हमनी से बतियावे दे का जी रहुआ सब तक कहत रहिया कि दम लड़की हीरोइन ही है आई तो बुझाता कि कोगो लइका काई माई लेखा ही लागत सास हमर नैहर चल गइल बली अब वहां के रहतीन त बतियैतीन। हाजी रवा सब के ना बुझाइल कि दोआ मरद खोजी बताई रवा सब कुंवरठ लइका खोजता नहीं जा यहां के पसंद कोई करी बुरा मत मानम जा हमरा बाती के कैसे रौरा बोला तनी जी है खैला पियला ले आदमी मोटा गइल बता चुप रही खैला पेला अपनी बक्सा खाइले पिए बनी कि पूरा खा ले बनी हमरा बुझाते नहीं खे हां हटाओ अरे केवड़िया कबे कहीं अप डाउन करत हो के तोहार केवाड़ी हो कि तारा टेंशन बहुए बिलाई बिया जान जी बन हो गइल बिया केवड़िया बन हो गइल बिया देखे चल तेरे माई दे हई अरे रे बाबा दे हमरा के देखा मार धक झोटा के मार के तो ले आई बड़ हेजा नाच कर दी हैं हम नहीं की ना या दादा ई दोसरा घर की बाबू के ना केहू घर कहिया सुभान अल्लाह बिस्मिल्लाह क्या ई लइके हमरा भाई ला ठीक दिया हां ठीक बाबू कदम मस्त ये है ठीक ये भाई झोटा ना कबर ने तो आ दे छोड़ तोर का बात मार अते हो तो बिया हमर ना दे दे देखा तनी तोर अरे आज बाबू का धन्यवाद करे अहिरे पप्पा मार हो गया भैया अरे यार हमर बिया कर रे अरे रोड़ी तो मंगिया धोवा में मेरा ए जे हे उना अरे हट कर अहिरे अरे राहुला लेके भागे दे अरे होगा कि ना रे ए महाराज कहिए बताओ आई कितना आई खेला होता एक मिनट हाँ। देखी ननद हमारी है ठीक ए है भाई वो हमार सास है हाँ। हमार सास के दिमाग तनी अथू हो गई बाटे ठीक नु मतलब पागल हो गई बाड़ी अजी लेके जाई हम लेके ए भैया सही में पागल है रे भैया अरे हम पागल हो गई ए बाबूजी तू कहना फेरा में पागल हो गई लड़की है यार वो सब तो गोड़ पर गिरता है तनी 10 दिन बाद आई ना यही पे रह लेके जाई चल ना लिया के चल ना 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 चल चले ए बाबूजी मोरा हो मोरा इहे लड़की बियाह हुई रो सब को गोड़ पर गिरता अरे है कुछ पैसा ए दे जाती महाराज रवा सब तो पहले पागल है भेंट करा के हमारा कहीं आई हो जी मारे नंबर लिखा छोड़ देना अरे चल सरवा कहीं का मर्जी बा मोबाइल ला हमार यही पे फोन कर देख ले बाद में कहलस ना कि हमके ऐसा नहीं लड़की ना तो एक काड़ा सरवा के लड़की नहीं खैला हम चलो कपड़ा बताओ तनी चलो क्यों नहीं बिया तब क्यों नहीं बिया मुंगाई मुंगाई देख फोन देके चल अरे तोरा के काट में तोर बिया हो गया तोरा के मार के हमर हमर बिया मुआ दे छोड़ रहे दी चुप रही अरे या ना कर दला या अंदर हम जा पीछे लेके ना गोला चल सरवा कैसन पागल बौरा से मिलवा देलो ये बाबू अरे तब बेटा मैं अगुआ में हमके कमी है लागत है उ सही जगह पर ना चुप रह एक पैसा अगुआ में कमी नहीं के खे बिया बाबूजी भैया में ठीक लगी ना भैया अरे कौन दीदी अब त लड़की में उ लड़की कितना दम में स्मार्ट है से बंद का कर मतलब कौन मोटा की के पता रखी अरे उ लड़की ना रहे उ लास्ट में घर में ले लियो तो इज्जत से बोलो तार पतो हिया
हाँ सर अबे है बियाह ना भाई। अरे हो गई अब का गइनी न गइनी फलाना बो कहनी कौने हाल है? हां वे हाल कइले बा। अरे बाबू देखो अब का कोई तरह के ए बाबूजी आयो माय कितना नीक लागत हो ऐसन पतो ए खोजले बड़ा बाबूजी। हमरा के बतावा ये सरल हम पागल हो जाई ना का रे। कहतनी कि बुढ़िया के थोड़ी घरे लेके जाए के बा, लड़किया के लेके जाए के बा। बियाह शादी क के ओकरा के अपना घरे रख ये के का तो यही तरह है बियाहवा में ड्रामा क दहलस त बताओ ना मैं है पानी फिर मारवे के थप अभी मार अरे अभी मार। बर्दाश्त नहीं के होत जा मन तक कर त मार दे इस तरह पोखवा में चलो बहुत बाबूजी। जगह कर पेटावा। अब चलो तब हम बताई फूल ओकर बात को हम खलवाड़िया के। अरे ओ ये आई हो भाई अरे रुका जा हो उ यार रखल है या छोड़ लेके भागल रहे पहले। अरे है ना आवाज हो आई हो दादा नतिया भाग गइल सन। अब हम का करी ई रानी के छोड़म नहीं हमर बेटी आई हमर बियाह ना होके देलस। ई सब तो भातारी हम पहले ही करी के चाहत रहे घर में कह देले रहती तो मुखिया जी के लइका के रखले बिया। अब जातन तब ओकरा हम हमारे किरण संग हमने के अपन टीम बैठे हमने के परिवार की वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए। सुख शांति दे एक डबल फिर मिल बाय बाय। खाता ना टाइम हो गइल कन्या अभी ले उठली नहीं यार। ए कन्या कन्या ए कन्या के हजी सुनावा है ने का पी लिए ले घाटा टरा झां झां कइले बनी जुगा। आहो 9-10 बज गइला चूल्ही आगी ना बरी। आयु मैया का कनिया चूल्ही आगी ना बरी नहीं ना बनी खाना का है आसा ही जले बंटवारा नहीं तले खाना ना बनी। अगर खाना बनबो अच्छा, करी त हम चूल फोड़ देम। तू ही बताव कि अलगा पर लात धइले बलु सियान सोमरत एगो अथु बिया ननद बिया ओकर भाग जा कोनो के लेके भाग जा ठिका ले बनी। हम एक बुढ़िया कल रही कि चनमा के चिदर के चल जाई। हां हम ही कल रही। अच्छा तू ही बताव कि एगो बूढ़ ससुर बा न लड़किया के बियाह हो जी तो ससुर के तो कोनो बात नहीं के 3 गो गट्टी बनी जे तो 4 महीने के में 4 महीना उनका में 4 महीना उनका में रही त हम का एक खियाई हम जिमा ले बनी का अनाथ आश्रम में चल जा बुढ़वा का है बिग मोहन मांग के खास हां ना प्रॉपर्टी बनेले बना 10-12 बीघा खेत खाली अनाथ आश्रम में जाए खाती के हनी रहुआ हमरा के सिखाए वाली के हनी हमार। अच्छा वो मालकिन हनी हमर माई हनी के हमर सबत हनी के हनी मुखिया सरपंच नहीं खन हमरो घरे बान बाहर तोहरो घरे बाहर बान छोट देवर का करियन के कारा पैजी गाल में अलगा बिलगा हो खान में आय तू ही बताव हम अपना पहो ख हमर माई आवती है आज माई के बोला देले बड़ू हां हमर माई आवतिया हमर माई मुखिया पर तीसराई थी हमर माई हमरा का त हमर माई के समझाता नहीं रौरा। हमर माई गांव के अपना मुखिया है कोनो काम में मुखिया के बिना पूछे कि हमर माई के लोग पूछेला जनी हमरा माई के पावर कम नहीं के। मतलब लात धइए देल बोल के अलगे हो खबू त खाना बनी ना हां ना तो बनी ना ये बूढ़ ससुर ना खेलम ना खेले देम खेले बिगाड़म ना खाएम ना खाए देम खाना ना बनी ले बटावारा ना होई घर में तले खाए ना बनी के जाने कने के करा सिखाला में पर रहत और कुछ बुझाते नहीं के हमारा हां हई देवर के जाए के बाटे ड्यूटी पे जिमा ले बनी देवर के जिमा ले बनी तू जाना तो ना कि पावर हाउस में काम पकड़ बनी कोनो हाउस में काम पकड़स बटावारा दे बनी ठीक नु खाना ई कहत बनई ना देब हम मतलब ई मतलब ना भइल सुने एगो बात कहतनी तू के हड़ा हो हमर मर धड़का देवर लेखा रह ठीक ना बा एक लेखा मर्दे हनी आय बलुक तार ना हनी मगर मर्दे हनी अच्छा बात बुझाता नु हां तारा के 13 में कि 14 में हम जोरी ना एकर मौसी आता ना और मुंह में से आता ना वतनु खराब खराब का मारम का मारे के ना मारम त मार ले बैठल बनी आई मार ले आता ना बड़ाई कोइलस कि लड़की जाई तो घर सवार दी लक्ष्मी ले जातनी जा हम ना जननी की बानर लेके आवतनु कि सबके नचा दी तू बानर हो तार बाबू बानर हो तार माई बनरी हो तार भौजाई हाय बनरी हो आ चुप रह मरल सास के मत कुछ बोला ठीक नु अलगा अलगा कोइले बाड़ू तो होइए जा लगा हमरा खटिया का टाइल बा आदमी के ए नहीं घर में के ए घर के ताने गाड़ के नइखे रखल सोना चांदी को में हिस्सा मिली अलगा सुनावा तो रुके करे के तू ही हिस्सा बता भइल बड़ा तू ही बता देखा तनु के आवत हिस्सा बतावे बतावई हां देखा तनु के आवता बतावई हो और सही सब के भूखे रहे के पड़ी मेहर मौगा के तरह भौजाई से लड़े आवत रहा लड़ गरियावा तू रानी में गधवनी हई बतावा नहीं बतावा हई अभी कितना दिन होता साला कहीं का हमनी के बालू को कुछ हो जाला मगर एक से हमनी के ना होला मगर हई आवते आवते मेहरानू आई नहीं बाबू जी नहीं खींचा आई काहे रहो अरे बतिया बिना त कहां बतिया एथी भी आई एकदम का हम कहीं आँख चमका चमका के बोलती है अच्छा रहो तोरो हम बतावत ले जातनी
लड़की के अलगा बिलगा करा के आ लेके जात मानत ये कर फंस जाता का जाने कुल रास्ता कैसन बउए ले जेम त अलगा बिलगा होई त हमर लड़की 6 महीना खाई न आय आय अरे के कर फोन आ हेलो हाँ सर जी प्रणाम अच्छा ठीक बा ठीक बा अरे तनी मीटिंग में आ गइल बनी मीटिंग में हाँ दूसरा ठाई अच्छा डील हो गइल ठीक बा मांग ले 1,80,000 देवे के बउए अच्छा ठीक बा हाँ सर जी ओके हाँ रखी बाप रे बाप फोनो आ जाता सर जी के भाई बतावा हो इते रहिए मैं रहनी ना तो लड़की के वजह जाती मीटिंग करे तो कहाँ चाहिए अभी कहीं तो अपना लड़की के आइल बनी झगड़ा फरियावे अपना लड़की के अलगा करावे आए यही के चलते कह देनी मीटिंग में बनी तो सरो जी जन मीटिंग में मिल चलो अब केने रास्ता बा गोर लगा तनी मम्मी जी खुश रह तू ही अड़ू हो कुआ ठेली लड़किया तारे वजह से झगड़ा होता घर में आए ये कैसे कहता नहीं अरे भाग पर आ जाए तू कहूँ लेके चल जाए तू लइकन फेकन के आजकल तो लड़की कितना मोबाइल ना बतिया लू ठीक कहनी रहुआ आ गई नहीं तो ना अब हमर भौजी के तनी समझा दे मु बड़ा अलगा होके कहतारी अलगा समझाए के हम ले लेता हटा तू काहे कहते लेबो हमरा से बेसी बागे हम मानी ना दी काहे कहते छुबो मत करी हो तू तो खेला कर तारा नियन लड़किन के भाग पर आ जाके जेकर मतारी नहीं के 10 गो लड़का रख बतियावत ऐसा इने का बुझात खेला कर बाऊ घर में आग लगाओ तो भाई भौजाई के जिंदगी में खराब कइले बाड़ू हम पहले आग लगाए मु दुनु जना में लगले नहीं खू बियाह शादी करे खातिर कहां ले इतना पैसा तार माई धके गोल तार तो माई चिलारी पे गोली बोले ना जनमा के पैदा क के छेड़ के आ चल गोली चिलारी पे इना बुझाइल इने का बुझात बेटा अभी लेके भाग जाई क्यों न जट के हैं खेला करो कहीं का हमारे बेटी के जिंदगी में जहर घोर ले बाड़ी इनका खातिर कमाते हुए हमार दामाद चली घरे चली जेबू के नहीं जले हमरा के लिए जेबू घरे हम चलना जेब देखले नहीं की आ तार बाप का करलन हो तार बापू घर ही खाली रहेलन घर ही बैठ के ठूसेलन इना बुझले कोई के बने बधारी करी खेत में जलन की ना खेते में गोइला ले हो जाई आई दूसरा के खेती बाड़ी ना करे के चाहिए दूसरा का मजदूर है तो जब अपन खेत में तो दूसरा में काहेला करे जइहनी सुटू बोलबू धा के कंची निहन जब बनवे काट दे अभी जानते नहीं कुछ अभी हमरा के चिंता नहीं कुछ दिन बोरा में हम हटा बोरा नहीं के लेबे के हई बतावा हो खेल लकड़ी जवान बिया कैसे कूदत चलतिया जियो ए बेटा जी अरे केने बाड़ू हो अरे बाप रे लेके चल तो मन हैरान अरे आवा हो माई को लागत नहीं अरे खुश रह हाई पहले उतारा तो उतारा तू कहां जरूरत रही कुली आवे के तारा के आई बेटा जी बाप रे बाप कता ना भारी बटुए तू नहीं खुजा ना बैठा आई हम आइल बन देखो तारा के अलगा करा के रखो माई ये तो जान जी गोल लागत नहीं काम नहीं हमरा मातारी को लगा लाके ए जे घर की ना ए देखो तो चटकनु कैसे लागी झप तो उलटिए जाइबू आई बने जो लावा लुसी लगावे काम ना चलियो जुगवा हम लाए लुसी लगाओ तो नहीं बताई तो गोड़ ना लागे आई नहीं कैसे कौन काम बा गोल लगा लाके जाके अपन बड़की दीदी के लगा हमरो माई ना लगाओ का हमर बेटी नहीं के का हमर बेटी नहीं के तारा निहन बेटी के अपन बेटी बनाओ तनी अपन संस्कार ना भुलाए के चाहिए है ना अब बाप रे बाप आईली जहर लो सुनी बताओ तनी रोवे बताई बूढ़ ससुर बना जवान प्यार तमरा त ननद दिया बताई के करा पैया लगा होता ले हां रउवा बड़ बुजुर्ग बानी रउवा समझा धर तो मुझे धर पर कावन से समझा दी हमर लइके में ए माई हमर लइके मारे थाप देखा तो नहीं थाप मारा तो उलटिए जाइबू आज हमनी घर के मर्द मानुस कुल कहां गई ना का करे तारे घर के मनोस मानू कितना समय रखले बड़ कितना तारा बढ़िया गाना बोले का समझे तनी काहे के हम रउवा से लगा माई बटवारा को है कुल गाना गुड़िया निकालो है कुल खोले बाड़ू नहीं बुढ़िया के न हो गए हां हो दादा है बुढ़िया के ना हाथ और बुढ़िया मुआ रही था हमारी रही तो देखले ना रही गला में लगले रही था निकाला कुल ए जे धर आई कुल बटवारा करे हमर बेटी के आई देखी हमर सास हमरा के मुंह दिखाई देले रही ठीक ना एकरे में कोई के हिस्सा ना लगे काहे तार सास मुंह दिखाई धारे के देले रही तोहरो के देले रही कान में के ओहो में लगाइबू हिस्सा ना काहे के लगाई काहे तारा के लगी प्रणाम चुप रह खुश रह आइल बड़ा प्रणाम करे हमर बाप लेके का माई यही तो समझाई हम सिखाई हन लेकिन माई तो यही तरह यार अब चलिए लो घर में सामान ले कुलाल का पिंजरा करे रुक जा माई रुक ले अच्छा ई बताई अच्छा ये बताई रहुआ का भाई बता कि लड़की है जो दल बन के साढ़ है जो विदा कइले बनी साढ़ी है जान जा आसमान साढ़े है का कह चाहत रह तो साढ़ ये नहीं तो साढ़ के उपायो हो जाए माई ले आधा पैकेट सरफ बाय कह बाल्टी बाय ले हां छोटी छोटी गिलास है ना इधर अपन कपड़ा पहन के काम करे कट खोलवा दिया रे बुझाते नहीं बोला बा ढेर बोला बा दमाग ना गुना इतना बड़ा के लागी ना हम सास
हम बात बुझाता नु हम सास नहीं समझत हमरा एगो सास तारा बा नियन हमर दामाद बा कि ना काहे सोना नियन बा बाहर में कमात होगे तोरा ऐसा हमर सास दिखे रे बुढ़िया हमार मर्दवा अरे होय कैसे बोलत रे होय कैसे बोलत रे ना हमार मर्दवा कौची देखत रहो? झरा मत हमरा के अइहा के पावर हौसा में जाई ना हो माटी कोड़े हे दादा हे कहाँ रे कहाँ लेके एकर नैहर के मिलला सब एकर मार नैहर के तोरा मिलला तोरा एकर तो सब सोझा जी ठीक नु ई त ले इनकर लाज हाया नहीं के बेहाया हो गेल बाड़ी तू बेहाया हो तू बेहाया हम का के बेहाया बन तू बेहाया बाड़ू बेहाया बचट के धरा ताड़ू देवर के कमाई एहू देवरा के कमाई धइले बड़ रे तारा ना लागत तब ना मिली अब ना मिली दौरानिया बुढ़बा को न दियो करे नइखे ज्ञान हमर लड़कियों केतना दिले ज्ञान ना रहे बोले ना ई का अरे ई हमारा देख छीन नैहर के न हो देखी तो एकर नैहर के ना अरे दे दे रे दे दे मल दे दे ला हाय तू ला ना ना हाय ला हाय ला ले जा ले जा ए भाई नैहर के नहीं जमाना भीख मांगे के हमनी के भीख ली हाय ले ओ का के ना हाय ली कोई खटल बजे कोई कर के ले बाड़ू ले लिए कर वैसा नहीं देखले हैं अरे मुझे धर और काम करी अभी नहीं के बुझात रात में कुल काम करी रुक ना बुझा गइल बाप हो बाप साला तिलक मैल थैया रखली माई एक चम्मच ना निकले एक गाड़ी काहे के निकले दी ओ तिलक चघले अपने बेटी खातिर दोसरा खातिर काहे कर ले चिचड़ी फाड़ दे ए जुगा वाले कि आवे मत कोई ने हां बाप के घर में हां चिचड़ी पार दे ए भाई सोने सटाक तो बुढ़िया मर गई तू सर गुइया के हमनी के घर में बटवारा लगाओ तो देखनी अबे नहीं हेलिया जमत हेल जे जवान हेलियो कन के हाथ को टूट दी पानी भर देखी हाथ को तोड़ दी है ठीक ना अच्छा ओकर बाद हम देख ले ई काम ना तो का बोली रे हम होई जाले बाटे ले आदमी सब नहीं जगह पर ले है ए घरवा नहीं थे हेने घर बा घर अहिरे दादा साला कहीं के बियाह भइल बा कि थी भइल आहिरे दादा ना भी आहिरे माई कइल बाकी बा आ काने तो ससुरा बारे बूढ़ को काना केने बे ना हिसाब से तनी बोला बात बुझा तनु ठीक नु का कर ले करना ना तिलक ले के मेरी लिहाला बेटा 3 दिन में पैसा जमा कर हाय दोनों रखनी हां रखल है बेटा मैं रख लो इनके उके देखा मारा कोठेला बेटा वाले के भात तार कर ले ओ गरिया हमरे के केतना उन्नत ना बोललू हा आई इज्जत तो रह जा भैया पे रह जा बियाह ना हो ये जे कहर पी सब ये जे खेला वाले के पूजी ले कर कौन मां काम कर ले भाई मैं खेला वाले जो डी पूजी नहीं हरे अरे बेटा वाले के भागी बेटा वा देखिए बेटा वाले के भागी खेला कौन बियाह जे बतियाओ तो फोन से सरपंच बन गई अभी जात ले राही में कूद मुखिया सरपंच बन गई नहीं चल हमरा घर में चल मुखिया सब घर के बेटी के घर हमरा के खानो काहे के ई बटवारा हमनी के नहीं जाना तो रवा जाई हम लिया क्या बात नु बोला के कौन मुखिया आई कौन मुखिया करूंगा चप्पल मारे मूल में चप्पल मारे मुखिया के बुझा ना अरे रानी देख के जरत ऐसा रानी देख के जरत ऐसा खेला मोरिया गरिया माई गरिया अरे खा गरिया रे भागू नहीं सर कौन मुखिया आई रे कौन थाना पुलिस के पुलिस कोई नहीं रे माई जेब में रखे ने जेब में हां कोई नहीं चुप रहो चल हेले चल हां अरे माई भारी हो गेल बारी अरे चल घर में धर घर में बताओ आई कितना दम है नंद आ जाता है घाम लागत है ना तो दम मन में फ्रेश हो जाता है यही तरह दम है काजी कैसन लड़का लेकिन के संस्कार देले बानी अपना लड़की के आए बियाह शादी ते एगो करत नहीं खी अहे गली से हो गली घूमत चलतिया बेटा वही लायक बउए और छोटका बेटा के बोले के तमीज नहीं खे ये महाराज पहले रहुआ संस्कार है या कहीं खटिया पर नहीं बैठ जाता है समझी नहीं का हो गइल जोड़ा पर के बंद बैठी ना समझी हो तो कौन बुझता बड़का ही थी बानी समझी लेकर और मुंह बा आए पहले बताई ना हेजा बैठी समझी लेकर मुंह बाउए का है बेकार है ये का हमनी के ई बताई एगो बेटा के घर में रखतनी एगो बेटा के प्रदेश में कमाए के विदा कइले बानी ये होखेला तो का करी हमारा घर के रहुआ मालिक है बताई हमारा लड़का बाहर ना जाता है रुपया रहुआ भेजाई हमारा के हैं त काहे छोटका बेटा के लूड़ लंगड़ हो गए ओकर गोड़ हाथ नहीं के ओकर कमाए के ना चाही ये महाराज है पहले चुप रही कहाँ से कितना चुप है रही? रहुआ बतियावत है कहां से चुप रही कर दे बाबी केस अपना लड़की के ओर से कह दे तनी दहेज खातिर हमर लड़की के मारत सन पीटत सन कर दे तो चल जेबा बुढ़ारी में जेल देखत है कितना लड़किया के है शिक्षा देला है कितना है पढ़ैले है
उ तो घर में आके हमारा ई कोहराम मचैले हिया। हमर लड़किए भी न त तारी इज्जतो बा घर में बुझा चुप रही महाराज। या कहे जब बतियावत तने महाराज कहले बड़ा आय बुढ़ैला सहुरे कुछ नहीं खे बेटी के एगो बियाह करे के नहीं खे जरूरत हटत काहे मांगे जाता का दे दे हमारा कहे तनी 5 लाख रुपया दे। कटोरा लेके भीख मांगो हो भीख मांगो गांव में तो अच्छा लगी कहे तो हमर लड़के के बियाह करके लेके परातिया एक खाई मत हम जतना में हई उतना में ठीक है रहुआ अपन हई बेटी का समझा दे। बुढ़िया के गहना के धइले बा तार पतो तू न धइले वैसे ई छोटा की आ बड़ा की त अरे तू धइल बड़ा दा उ बाटे के बउए ओ बाबा लड़के के बेकार हो जाई मान जाई रे वो समझी का करबा थाना पुलिस महाराज सही बाजल जाला का करबा अपने बेटी के लगा हो कहीं खातिर नहीं हमर मीटिंग रहे अपन मीटिंग छोड़ कहीं बुझा गइल रउए लेखा हई आ जसन 2-4 गो हो जसन त मैं हई बेटी बिगड़ जइहस रउआ हई बढ़िया संस्कार देवे के चाही त हई अलगा आके करावत हई ना रह कातना तरह ठीक ना होता झूलत उ देखत नहीं खी खुद हम देखतानी गांव के लोग कातना बढ़िया कहत हवन चल चल जाइए चले हटिए चल गहना दा चल अही रे माई अही रे बाप ये तना हई बड़ी आई बतिया होता। नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमने अपन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सब साथ दीप देख ले वीडियो फिर से बाय बाय प्रणाम मामा ए जी बैठवा अरे ले जल्दी ला कोनी प्लास्टर के कपड़ा बा देखे के पड़ी घरवा में प्लास्टर दवा के कपड़ा वाले जल्दी फट से का धो ली अगिया ठीक रुकी देखो तनी घरवा में ठीक बा ए कन्या हाँ दीदी अरे आवत तड़ी ये दादा सास जी आवत तड़ी ई सास से बड़की सास है ननद हमनी के देखी त इतना आलू धो के बैठा दी हां ये दादा एक थरिया घटी बड़ी ना हां घटी बड़ी ना ना घटी बड़ी ना या और ले ली 2-4 गो ना बनाओ हां ए भौजी आ तना खाई के चली। बना आलू बता हां ठीक बा ना हाँ। और कुछ लावे के बा सलैया 2 किलो आलू ले बनी दी साफ ले पहले धो दिया ठीक नु एकरा बाद उबली ह ठीक एकरा में एकरा बाद बढ़िया से उबाल दो आ जीरा मरीच आ लहसुन आ मरीचा आ धनिया पत्ता खूब चटकारे पीस दो हाथा ना सबराहे पीस दियो काहे कि हाथा ना आलू बाटे तो बेगर एकदम चटकार बनी तबे ना न तो बड़ी तेज छनकी पड़ एने बड़ो सने काहे जी मम्मी गरम मसाला डाल दे कनी हमर बेटी आवतिया आ तनी चटक से आ तनी सहूर से बनैहा जा आ तनी ढेरे बनैहा जा बुझा गेल ना ना त घटी ना ती मत कहिया जा त बुच्ची जी तने खाली हमनी के खाइ जा त तोहन जनी खइबू जा काना खइबू जा हमर लड़की के चाही भर पेट बुझा गेल ना कब और बेटी के पेट दगा ल बताई रवा हमनी के जीभ पर परो चाहे मत परो और लड़की के आदमी देबे करे ना अच्छा जबान चले बू हमर लड़की के हिस्सा ना, करबू ना, हमर लड़की के हिस्सा करबू तू ना जी कोई बेटी हो पाई पतो बेटी बढ़िया सन ना कबो ना कनी जल्दी जल्दी हाथ चल ए महारानी लुसु लुसु कइले बड़ू हाथ लेके चल त कर दे हमारी जी देखी तो डेर उठ ना चलाव बुझा गइल सुनी ना कनी तेलवा लिया दी 5 लीटर वाला 5 लीटर वाला तेल अभी वही दिन ले नहीं खत्म हो गइल अच्छा रोवे बताई कि रोज छानाते बघरात बाटे आए बताई जब बुच्ची जी आई ना 1 महीना लिये हो गेल ना आ जब बुच्ची जी आई ना तब कबो खसी त कबो मुर्गा त कबो अंडा त कबो पकौड़ी त कबो का हमेशा बनत रहता तो तेल ना खत्म हो चुप जाता रह ना हां हमर लड़की के हिस्सा मत कर जा हमर लड़की आवतिया तो बनी करियावा अथुया ले लई हो जौन जरल का बाटे करहिया तब ना में बुझा गुन हमर लड़की आई ना तो बनी आ लड़की नहीं तो मार भात खासन तोनी के समझ गुलो सन उहे त बुची जी आई ना त चटकार मटकार मिलेला ना त ए तरे त कैसे तेल हो रागु हमर लड़की चल गुला तेल कैसे हो रागु रहे के चाही ना नहीं त जितना दिन रहनी उतने दिन बनल ह ना जी उतने दिन बनला ना लड़की के जे दाज न त मिलावा जा ना हम कहां बुझा गइल आवत नहीं तेल का और कुछ नहीं के सामान घटल ना त की बेसन ले ले सब बड़ा है काहे से के लुया हाथा ना उबलाइला त हाथा ना बनी ना ले चाहो हां तो ठीक हो गए आ ब्रेड ले ले तन ब्रेडो पकड़ ओकर पसंद है ब्रेडो पकड़ बना दिए सन और तन आलू ले लिए सन मरीच हरियर मरचा ले ले भुला गई नहीं ठीक बा हम लेके आवत नहीं ठीक बा बाप रे बाप बेटी आवे के बिया त बुढ़िया एक बार नहीं की कहत कि हेता ना होता टे जवन जवन कहला पर हई चीज लिया दी हौ चीज लिया दी के जन काता नहीं कर पाख जाम जाला जब बेटी आवे के रहेली त हां एकरा बाद हितो गवन नहीं सन त हित गवन कोई के आवस चाहे मत से इज्जत जाओ चाहे रहो ओ घरी नहीं कर लागेला काना से सुनाते नहीं खे आ बेटी आवे के बेरी काता नहीं कर अथु हो जाला बतावा ई सरवा के कहानी न के हई तनी बांस लगा के सीधा क दे रे तो ऊ पढ़वा के तंचो होसे ना जाई दुकानिया पे ले आई सामान कहां रे
अरे जा तन दुकान पे हमर बेटी आवती है, दुकान पे सामान ले आवे। आई रे बापा, तोहर बेटी होती तो तोहरा देही में कितना बल होगी ना। का है बल ना होई, लइकियो कइला पे का घर में घोसरी के चले ना होती अरे। तो घरे होते तो जाते सामान ले आवे दुकान पे ले, तेल ओल आई थे मैं का कहला बेसन वगैरह नहीं खे पोखन के बुझाते नहीं के का करत ऐसे लिया कोई घर उतना धइले नहीं, अब भीतर भीतर खपा देता ऐसन। अच्छा तोरा ले हम बात बतियावल चाहत हई का बोला, घर में रहुला है कि नहीं? तार राहुला कहल करेला, उ मेहरारून के आचर में कहल करी, मेहरारू कहिए से तब ओकन के आचर में लुकाई रहेला, बुझा गइल। राहुले निमर रही तो हमर बेटी के लियाए खातिर ना जाई, त हमर बेटी अपने से गाड़ी भाड़ा करके आई त मात बन तू ही पैदा कइलू आ तोहरे लइका होके बदल गइले। बदली ना, नया नया कोन के माई आ गइली से तो माइन पे अपना ना बदली। कह दे सरवा मौगा बन के ओई घर में रहो। चुप रह, हमरा के जाए दो, बुझा गइल। तू हला मत कर कच्चा मचा कहीं भेन देला बाहर जो जा के बाजार ले सामान लेके आवे के जवन आई त कहाई ना तो कहला त रे हमरा भी पैसा नहीं के हम ना जाब रे, तोरा जाए के बत जो। हां त जो है जब बतिया मत। हां हम जाता नहीं ना। कहानी हो कि पहले अरे मान नतिया के एकदम थाक नु गइनी हो ने गाड़ी ने सोचनी है कि पहले आलू कोड़ाता हमार ससुरा, तो पहले हमारा नैहर जाई एक बोरा, ओकरा बाद कुछ होई। अरे बुचिया आगुल का हो है ये दादा पकड़े माई पकड़ अरे अरे वाह, अरे चल खुश रही तरी भगवान में। अरे का जरूरत रहला है भारी ओरी टंगला के बतावा। माई के टेम्पू कॉली करे कि न बुसन तोहनी के एक बोरा आलू पहुंचा दे हाता ना तक कुछ दिन चली नु। अच्छा ज्यादा ठीक है। अरे हम जात रहनी दुकानी पे हो दादा इथे तहरे खातिर सामान ले आवे खातिर ए रहे का काला आलू चप बनवावत रहनी, ठीक ना? बने चल हाय हाय ले ले जाई परसो ले ला। अच्छा घर पानी उनी पिया तले हम। अच्छा कहां बाईसन घर आई? हां चली हो दादा, चलो अब आइए गइल बानी बाजी केने बजे मर गइल जा का है दादा, अपना दूर से आवतन थाकला बुझा दी। अरे पकड़ अरे आलू देखिए हो देखिए। अरे बाप काहे आता ना लिया दे ये, काहे आता लिया देनी ह हुरे खातिर तू लोग के लिए आईनी ह गोल लगाता नी। आ खुश रही आई हो दादा डांड के त बुझाता कि गलती हो गई। छोटको पानी ले आओ दीदी के बाप ले आओ पानी ले आओ। नहीं खुखाइले का कि हमरा के देख के बिस मार दे तार बोलिए नहीं कि निकलत नहीं बुझी जैसे काहे कहत नहीं कबे से बनाओ खाना फूट गई रहा का होइल बनी कबे के आओ तरु अभी से गोल लागत खुशी रह। बुझाला कि नाराज आलू का आंखे में माला छा जाला ना लौके आंखिया ले कि नंदी आइल बिया कब के। तो हम का जानतनी, हम रूम में रहनी कि ना घर में रहनी। हां त लियाव तनी ससुरे ले मोय धान आ खा के घर में मट मांगा लगावे के बटुए। हां का करे के बा? आ जाए दी बुची जी अब बढ़िया साड़ी का पहलू हो। हां 20 दिन ना पहन तू। हां अपना मन के फैल बउजा होतिया हटे त ना पहिरियन त का होई? पागल हो तू तो औरो कपड़ पे चढ़ले बड़ू। हम नया मोर बाड़ी ना, नया नहर बाड़ी तू नया बाड़ू। हां 16 साल का छोकरी बाड़ू तू। हूं पनिया पी आलू देखा 6 महीना से साल भर चले के चाहिए आलू। अब सोच ले तू कैसे में चलाइबू। ठीक बा तेल कटाना धक के गई रहनी है ता खत्म मोबाइल मम्मी ले 5 लीटर। उ बुढ़िया के दिमागे सठिया गइल बाटे। तो जाना तनी हमेशा बनते रहला रोवे आई दिन त बताई, एक दिन मुर्गा बन रहे, एक दिन मछली बन रहे, एक दिन अंडा बन रहे, एक दिन खस्सी बन रहे, तो तनी लागत है ना। जोड़वा दा हो हमर खाइल का पेल का जोड़वा दा है कुल तू लोग के आंखिया फूट गइल बाटे नहीं खेलौ कहत ना। चली खा लिया तू ये पी ली पनिया आए के बाद आलू चप ए कन्या जा आलू चपवा टमाटर तनी पीस टमाटर पीस जा हो काम मुंह में नियर ले बड़ू जा आटा जा तनी टमाटर पीस त। हां हमें 2 रुपया वाला बिस्कुट बलाई करन के दे दिया यन सब स्कूल से त दे दी। का जरूरी रहल हटे? अब काहे ना जरूरी बा बेटी आवे सब नहीं हटा लेके आवे के चाहिए 2 रुपया कोड़ी निकले बाटू है ढेर नहीं के बाटे 50 गो ले जा ले जा बुढ़ऊ आ गेल काजी के बाबूजी कहां बड़न हाय आलू ले जा चौकी नीचे पसार दा। ठीक बा बुची। आ छोटका आलू अभी बनावा जा आ तनी मीडियम साइज के बा पनिया पी के चली खटिया पे बैठी त ये ऊपर नहीं बनेगा जन बड़का बा वो एकदम बरसात में बनी ना त अथी हो जाई। छोटके आलू अभी तनी ठीक लगी 4 गो आलू से बेसी मत बनाई जा सब्जी। लइका हमरो घर के बाबा सनु बानर बाड़ा संसार ओकनी के तनकियो ना बुझाला का करे के चाही ना करे के चाही। का करतै रे बबुआ? का रे दीदी गोड़ लागत तनी जियो खुशी रह।
आ कने की का रुपया के घरी तार आमदनी देखा दे का हाटे हऊ अरे छोड़ ना का रुपया के आमदनी होता तू लोग के घरी कहाँ मिलता कुछ रे 250 कमाता रोज के ना हाँ 133 रुपया तो ई काहे मोय जगह 250 रुपया मिलता लेबर के ना तेज उतना नहीं में इतना जो लेबरे पागल हो देखा देखा तारा के बता तनी मिलता तार महीना के पैसा तो दिन के 5 रुपया एक दिन के 5 रुपया अपन जोड़ लो पान पता के हाँ हाँ? पता है एक दिन के 5 रुपया जोड़ लो पान पता के आ थी माई के दे दो 5 रुपया मई से दाल के तेल के मसाला के आ जौन पैसा तारा मेरा बचत 100 रुपया हैं देखा तारा कि ना धाड़वा मारम के कपड़ा फट जाई नतियू है कुल इटावा नु एक कंजुसिया करे लाई कुल जोड़ाइल बा बुझाइल आ हमारा अकाउंट में हमरा जीजा के अकाउंट में ढील दिया पैसा आ पैसा जुटाला जा आ ओकरा बाद तू लोग के हम बनवा देतानी घर ओकरा बाद करवा देतानी पटिया ढलवा देतानी नतियू तार बियाह ना भई रहे ओई गई कतना हम पैसा जुटावनी अथी क पेट काट काट के त दूगो गई घर बनल कि आज सुता तारा घर में ईटा के घर में सोच ईटा के घर में हां ना त माटियो नसीब ना होई त बाबूजी के रहन पर तो बाबूजी का करी पिया मैंने करे पाहुन 75 रुपया रोज डाल दही हां डाल द जन बचता उहा में डाल द आ तार म जोड़ के हिसाब क के 6 महीना साल भर बाद जितना पची पैसा तार म हम घर बनवा दे मोकर जान जा बबुआ जीव देखो जीव बहुत बड़ बटुए जीव चाहिए तो कुछ करवा दी स्वाद लियल बड़ी खराब चीज कोनो चीज के मार भात पर दिन काटा जाए अभी हाँ, ओकरा बाद जन अथी होई त है कुल कातना बढ़िया शर्ट पहना के काम बटुए कोई के 12 तरफ में ना पहनता जा हां तू लोग तो अपना मन के हो गइला जाए एकदम अब बुझाते रहे तार में रोज झमकावले बिया तूहे ने झमकाइले बुझाते कि जतरा सार के तराज बारात जाता तेरा सास के बियाह होत नहीं के ना होता ना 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 तब काहे को पहने के झमकाइले खोल देता नहीं ना कि घरे पुरान दुरान फटल आथी क के कैसो दिन काटी त पहिना तरह झमकावा तरन जा चल चल नतिया चल उठ चल यार चल खा ले चल चल आओ तनी चल लियाल बनी पाले जी बिस्कुट हां पानी फेंके खा ले अरे पार्ले जी का बिस्कुट लाइल बड़ू बताओ हो ये हमर बहिन ही है बड़ बहिन ही है कतना हमर के बुद्धि देती है ज्ञान देती है बबुआ नीमक भात मार अचार प्याज खा के दिन काटा जा रे है जो विपत पड़ल बरे साला हम 133 रुपए कमाए वाला हनी कमजोर समझता है सो लगले 142 रुपए होके वाला बा हां चला हम ना खाई पाब रोज हमें थी तो कैसन हो जी हमार शरीर बताओ आई बकरा बकरी जवन है घर में नहीं पोस देला है सना आ साफ करे के बेरी है बुढ़ऊ तनी है जा के सरिया साफ काहे ना कह दे सब अरे कहियो कटा जे बुझा बाबूजी बड़ा जमा बाबूजी का करत प्रणाम करो तनी अरे हमारे हीरा खुश रह कब अइले रे अभी तावते बनिए बाबूजी भइल आधा घंटा 1 घंटा भइल बताओ ई गांव के समाचार अपन सब ठीक बा ये बाबूजी अपने सुनावा जा अच्छा सामा कया बनवा ले लह अरे आई सरकारी हॉस्पिटल में है फ्री में है बनत रहे ना त कनी है ना कि रोशनिया तनी है गड़बड़ा एकदम है कम लौकत है ना अब लौकता नु चका चका हां त है 2 कोस के है दूरी तय कर लेता एकदम मेजल सीधा लौकत है हां कनी है ये बच्ची है आय आ समदिन हमार कैसा नहीं रे ठीक बाड़ी उनकरो आंखें बनावे के बात कनी कि सरकारिए में हमू बनवा दे उनकरो बूढ़ी के अपना कनी हे बाबूजी सने हमा दिनों पर दिन अब रोज सयान होती है त कोनो ओकर अथी करत तारा जा लइका का देखत तारा जा ये बच्चे अब तो से हम का बताई हमार समय अब थाक गइल हां बाबूजी हां और बियाह शादी कैसे है करज महाजन काढ़ के भइल रहुला के है समझावत ना हो सो के है बाहर ना जाई कमाए नतियो के मनिया दू थप्पड़ कहनी है कि तोय झमका के शर्ट कहां जाता रह हैं बड़ी बड़ी तो समझानी है बाबूजी अब ना समझियन जाता हमारा का करे के बटे लाद के ले जाई एगो लड़की है वो करे अब टेंशन में हम जिंदगी है बितावत है टेंशन कुल छोड़ा बाबूजी हमारा टोलावा पर ओकर में मौगी भाग गइल बिया चल आ हाल है कभी बियाह भई रहुए कहिया के भागली अरे भइल 2 महीना 3 महीना तनी उमरदार हटिए नतिया ओकर 12 झर गइल बाटे आ लइका सुगर बा खाली 12 झर गइल बाटे धन दलो त बाटे तनी उमर में तनी अथी बाटे बबुआ वाला तनी बेसी होई रहुला ले बेसी होई आ बाबूजी सने हमरा के बियाह क द खोजे त सब कुमार लइकी जल आ दान दहेज ना लागी तिलका उका अपने मन ई करे के चढ़ा दियन सब कनी के
पैसा उहे दे रुपया कर पैसा मार दिया सा बियाह करे के मां दे तरन सा काहे कुल बवाल करबा कर के हटावा ओकर बियाह अब शादी त हमरा देही में जोरे जाना है रुपया पर महाजन कहाँ ले काट तनी से बूढ़े ना बा चल अंडा लेके आल मम्मी तोर रुक तोर दुल्हा के बात करतानी रुक अति रह आ जानता है बाबूजी हाँ। ओकर खेत बटुए घर बटुए जान जा काका के बनवा देला हो समय हाँ जान तरा काहे ओकर मौगी भाग गइलिया ओकर बड़वा नतिया के झर गइल बाटे ओकर दातावा टूट गइल बा मार कइले रहन से जल आ कोनो मार देले बा मुंहे पर दातावे ओकर टूट गइल बाटे केकर बियाह है ओकरा से चुप रह खोजतानी तोरा खातिर हमरा खातिर ओनसन मत खोजो कैसा लेबे जैसन जीजाजी भाई जीजाजी बड़ा मरम थापर से मुंहे बंदे जीजाजी बड़ा काहे बतियावत है रे तू काहे ना घर जात है अंडा लेके आल भाई के करे जा खइबू बैठ के कि भगबू ने भूख अरे, जरे अब समझावा सन एकरा के एजा का तो करता रे जो कौनो एजा जो हवा अंडा लिया के इधर धइल बड़ उबाल नहीं खेते के लेके ऐसे ही खाई चुप रह माई रे उ काहे बतियावत बे नहीं बाबू डरिया तैसे रे का बचत है खाली ओकर बेचारा के दोआ के दागी बटवे रे माई ओकर में कोनो औरु कौनो पय नहीं के सने हवा कने के दे तरह से 2 लाख रुपया जान जो जे बेटिया के 2 लाख रुपया मिली ओ तनी में करा के क ध के सस्ती में भगाओ बताओ सियान मोतिया कुछ ऊंच नीचे क दी त का होई जो चल जाई अब आजकल कुंवार लड़कन के बड़ी बढ़ गई बा भाव 5 लाख 7 लाख 8 लाख मांगत तरन से दान दे पढ़ाला हूं नहीं के ना मैटरी कहीं फेल या एकर ढेर बियाह वही ले ना होता ए बुढ़ा चुप रह बुझाला ना कुछ हो आय अच्छा ये बताओ बुचे ई बात तो ठीक कहत रे माने जुग जमाना खराब लेकिन ये बताओ अगर दुआ लइका ले कर दे हम बियाह त केहू का कहे टोला मोहल्ला में के आदमी रे त एकरा के ना रहे त जा गोविंदा के दामाद बना ला अमिताभ बच्चन के दामाद बना ला सलमान खान के दामाद बना ला जा खोजा अब बात बुझे ऐसे काहे कहत रे मैंने बताओ लइकिया में हमरा कावन चीज खराबी बा मान तनी माटी के परीक्षा देले फेल हो गइल फिर परीक्षा दी सुन लो बाबू एमे का बा? पागल आई अब सुन तो लो हमी कुल घर के ड्रामा से हम पागल आ जाई कार ये पैसा जो देता सो कर मंदिर को के हटा दे ये हमिए के मत काम ना आधा करत। बाबूजी के नाम पैसा जमा कर दे सने आवा जाओ अपना घरे दुआरे अगर मान लो कर मर्द बाई जना से मरियो जाता तो सने आवा के दोसर मर्द मिल गई माई क्यों ने लिखड़े खड़े उतना कर दौलत बाटे जान जो ए अब बुझे देखो देखो सब हमारे बड़ बेटी निमन हसन तो हनिए ऊपर हमनी के ना जा जैसे कहबू तो वैसे हमनी के कइल जाई चला बनल पकौड़िया खा ला ए चला बाबूजी तब बात चलाई जो है बात करिए ना बात करके क्लियर करा दे कर कह दल जाओ का कइले बड़ू का कइले बड़ू हो हमारा सनबा के तू लोग के भोजन चलता तू चक कइले बाड़ी चल खा ले चल भौजी तोर बोलावते जो खो चल हम आवत नहीं ए बाबूजी बोला चलो काल लइका के हाथ पे 200 400 ध के बांध दो सही कहते ना तो फिर कहीं बहक जाई ना केनियो के ना होई ना ए बुचिया अरे आ चलो दुकानियों पे नु ढेर पैसा हो गइल हिसाब करवा दे चलू चल कदी मैं ओई खाती आई रे कि मत फाइनल चल। कर देबो चल ए बाबूजी जा सा उ देखा सा अपन है तोरे ऊपर है मैं छोड़ले है मैंने कहते हैं हमने अपन टीम में हमने के परिवार की वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सबके साथ विदाई बाय बाय।